चल पड़्या। गामां के मजाक देखण आळां नै म्हारी राम राम। बेबे रोशनी। हाँ बेबे, तेरी सुना। एक छोरे का नाम धर दिया उसकी माँ नै चांद। अच्छा। अर वे चांद तो था, फेर बेबे माले ज्यूकर पक्का रंग था। अच्छा। हाँ। अर तो बेबे, इब एक बोल्या रै, उसकी बेबे होगी जवान ब्याहण की। हाँ। वो न्यू बोल्या, बोल्या, "चाल भाई, छोरा देख्यावां।" उसका काका बोल्या, बोल्या, "चाल भाई।" अर तो चांद भी गेल्यां डगर गया। हाँ। अर वो काका नै ले गया गेल्यां। अर तो वे उड़ै बोले, बोल्या, छोरा देख्या वे निगाह में आ गया, घर बार देख्या निगाह में आ गया। तो वो बोले कि बोले, "जी छोरी किसी है?" हाँ। अक जमा चांद बरगी। अच्छा। तो चांद तो उसका भाई था अर पक्का रंग था। हाँ। इब उननै न्यू के बेरा भाई, यू चांद इसका भाई सै अर भाई इस बरगी है। हाँ। फेर न्यू बोल्या, "फेर म्हारै पसंद है।" पसंद है। न्यू बोल्या, "भाई ठीक सै, पसंद है तो।" बोल्या, "फेर जब ये गोद गाद ना भरया करदे।" हाँ, ब्याह ही करया करदे। हाँ, ब्याह ही करया करदे सीधा। अर तब वे अपणे ब्याह दे दिया। हाँ। अर वे ब्याह ले गए। अर वे वा सासू मुंह दिखाई घाल्या करदे, जो न्यू करया करदे, न्यू कसूता डाल। हाँ। अर तो वा न्यू बोली, "ए बेटी, न्यू तो मन्नै बेरा तू चांद बरगी सै, पर बेटी, मैं भी थोड़ा सौदा ना ले रही, मैं भी पूरी भारी टूम ले रही हूँ, ले घलवा ले।" हाँ। अर तो बेबे उसती देखी, अब बेबे तो चंदिया चीतनी हारी ले रही, वा बोल्या करदे ना, कड़ी भार्या भार्या। वा लखाई, पहले छोरी न्यू कहा करदी, "ये मुंह ना दिखाइए।" अच्छा। और जब भार्या टूम ले रही हो ना, जब दिखाइए, छोटी ले रही हो तो जमा ना दिखाइए। हाँ। वा न्यू लखावै लत्ता में, कहा, "अक ओ भार्या ले रही सै, भार्या ले रही। ल्या खोल दूं।" अर तो बेबे उसकी तो देख्या मुंह, वा सासू तो न्यू होई। हाँ, एक ये भाई रो यो, या चांद बरगी। अर फेर वो चांद गेल जा रहा था। अर वो चांद गेल जा रहा। हाँ। बोली, "ले इसका भाई नै बुलाऊंगी।" अर वो भाई आया, बोले, "के कहती मौसी?" "अरे थारा बीज मर जियो, या चांद बरगी सै।" हाँ, तो न्यू कहा था चांद बरगी। बोले, "चांद बरगी, तेरा काका न्यू कहा था चांद बरगी सै।" हाँ। फेर न्यू बोले, "एक बात बता, मेरा मेरी इसमें के फर्क सै? हाँ। मेरा ही तो नाम है चांद।" हाँ। न्यू बोली, "रे, हम तो लूट लिए थे, हमनै चांद चांद कह के ना।" हाँ, बोले, "फेर मेरा नाम चांद है।" हाँ। अर तो बोले, "तेरा नाम चांद है?" बोले, "मेरा काका न्यू तो कहा था, म्हारै चांद बरगी है।" हाँ। अर वो मैं चांद हूँ, मेरे बरगी मेरी बेबे, हमनै झूठ नहीं बोली। बोले, "थमनै झूठ कोन बोली रे, हम तो जमा लूट लिए, म्हारा तो छोरा ही सुथरा है।" हाँ। अर तो, हाँ, तो बेबे वो लूट लिया। हाँ। तो बोले, "भाई, लूट लिया तो लूट लिया, इब के बेबे, उसकी तो बटेऊ ना अपना उससे गेल दिन काटे, उस चांद की बेबे गेल।" अर तो बेबे, एक छोरी भी बहुत सुथरी, हाँ। बहुत सुथरी। अर बेबे, एक छोरा भी था ना जिसका रिश्ता करया, वो भी लाखां में टाळ था। अच्छा। हाँ, अर वा भी घाट नहीं थी। वा तो बहुत सुथरी छोरी। अर बेबे, एक का छोरा उनका, अर बेबे, ब्याह हो गया। ब्याह हो गया तो बेबे अपणे ठीक रहवै, वो वा इतना प्यार करै उस छोरे तै बेहद। अच्छा। अर तो फेर बोली, वो बेबे किते भी पेपर देण जाओ, जब बे वा दही की कटोरी, हाँ, अर चीनी घोल के न्यू कह, "ले, पास हो जाएगा, हाँ, या दही खा जा।" अर बे उसका हाथ तै दही खाओ, अर बे उसका न्यू खुशी हो जाएगा, तो मैं अब पक्का पास होऊंगा, मेरा घरआली नै कह दी। अच्छा। तो न्यू कहंदा, "तेरा मुंह की कहाणी हो जाओ।" ले बेबे जी जांदा उड़ै, मतलब पेपर दे के आंदा अर पास हो जांदा, पूरे नंबर आंदे। हाँ। बे वो खुश हो जांदा जमा। हाँ। अर बेबे फेर वो उसकी मिल गई बेबे नौकरी, छोटी, हाँ, छोटी मिली। अर तो फेर वो फेर भी पेपर देंदा ही रह्या। अर तो फेर बेबे वा किते भी जांदा, अक ले मैं इब काल फेर ऊपरली नौकरी का वो कर रहा हूँ मैं, जब पेपर पाट जा तो। तो बोली, "ला, या दही, अर या मीठी दही खा जा।" हाँ। अर वे वा दही अर वा चीनी गेर के ना खवावै। न्यू कहे, "ले, इब काल है ना, तू घबराइए मत। अर तू न्यू को सोचे, वो हो गया पास।" अच्छा। अक अच्छा। तो दोनों हाथ चूमदा उसके पकड़ के, न्यू कहंदा, "ओ हो जा, तेरा मुंह की कहाणी हो जा, तो दे मौज हो जा।" हाँ, बढ़िया बोल रहा है। हाँ, तो बेबे उसकी के कहा करिए, साई के वारो ऊपरला। हाँ। और सारा इसका होया करे, जो करे सारा हरियाणा, नौकरी हो यार, सारा हरियाणा का के होया करे, बेबे मन कहना, एसपी। अर तो बेबे वो बन गया। वो बन गया, अर बेबे वा थी मतलब 10वीं पास। अच्छा। अर वो बण्या पाछै है ना, जब उसका भी न्यू महसूस सी होगी कि जणू थोड़ी पड़ रही सै। हाँ, वो छोरे का? छोरे का। अच्छा। हाँ, और उसकी माँ का भी वे नफरत बन गई कि आज मेरा बेटा ने ब्याह दी ना तो करा के, ओहो। पांदार करा के सी आंदी। लालच में बढ़ जाएंगे पाछे। हाँ, तो वे धीरे धीरे उस बहू तै थोड़ी नफरत होण लागी। हाँ। न्यू बोली, इसकी सूर कोन्या, इसकी न्यू कोन्या, इतनी पढ़ी लिखी आणी थी, इतना बड़ा अफसर कर। ओहो। तो देखा तो सुथरी के सहज की। हाँ। और वे नफरत लाग्या करण दोनों माँ बेटा। हाँ। और वो बूढ़ा था ना, वो तो न्यू कहंदा के कोई बात ना, जब ये दोनों जने एक क्लास में पढ़ रहे थे, हाँ। जब ये ब्याह हुए ना, जब एक एक क्लास में पढ़ रहे थे, भाई, यू पढ़े गया या थमने काम ला ली। काम ला ली। और तो नफरत ना करो, वो बाबू की सुनाई ना करे। हाँ, हाँ। उनका पिताजी, तू तो रहने दे, तन्ने बेरा नहीं कहे। माँ बेटा एक से हो हाँ, गए। और तो बेबे, वो बोल्या कि आज है ना म्हारी मीटिंग है, बोला मेरी गैल चल पड़िए। अच्छा। तो बेबे उसकी बोला साड़ी सूड़ी बांध लिए। तो वे इसी ये साड़ी हुआ करदी जब बेचारे गरीबां मान ले जो करे। हाँ। तो वे वा साड़ी बांध ली उसी। तो वो हंसण लागी उड़े मीटिंग में, जो बड़े बड़े अफसर थे। हाँ। न्यू बोल्या, अक मैं साड़ी तो देख के बांध लेंदा इसका। अच्छा। और फिर उड़े अंग्रेजी अंग्रेजी बोल रहे हैं। हाँ। तो वा अपने सीधी में बात करी, न्यू बोला, अच्छा, ये ब्याह रखे है, तो ये ब्याह रखे है। हाँ। वो ढंग सर की तो ब्याह लेंदा। और जी तार दिया। जमा जी तार दिया। हाँ। बोले, कम तै कम फिर गैल नहीं लेंदा, हाँ। एकला आ जांदा। है क्यों बेइज्जती कराया करो? तो वे उड़े दो चार बात सुनी, वे वागा ही शर्म आएगी। हाँ। तो घरां आया, तो वे घरां आया तो इतना कसूता छो में आया, न्यू बोला, भूंडा बेशरम बनवाया मैं आज मैं इसने। हाँ। बोली, के हो गया बेटा? बोले, इज्जत तो उतर गई मेरी, अफसर, बड़ा अफसर हूँ, पर मेरी शर्म नहीं रखी किसी ने। के होया बेटा? बोले, ना ही थी बोलण का बेरा, ना ही थी पहरण का बेरा। हाँ। अच्छा, एक बात बता, जब महंगी साड़ी ला देंदा तो वा महंगी बांध महंगी ले आंदा, तन्ने बेरा था। तो वे बात बात पे, बात बात पे माँ बेटा की टोके जांदे, इतनी नफरत होगी बहुत घणी। हाँ। वा बोली, देखे, जिस घर में आदर नहीं हो और कोई बोल के राजी नहीं हो, मैं तेरा दिल दुखाना नहीं चाहती, मैं डगर जाऊंगी। न्यू बोले, माँ बेटा, अब तू जानती है तो कोई नहीं। अच्छा। तू डगर जा तो फिर तो के मेरा ही बन जा। ओहो। तो बेबे, उसी अपना बैग ठा लिया। अच्छा। न्यू बोली, जब मेरा पति दुखी है ना, मैं अपना पति ने मैं दुखी देखना नहीं चाहती। जब और क्या है तो दुखी हो ना, मैं साथ देऊं और गैल बराबर चालूं। हाँ। और भाई दुख बंटवाऊं। और जब मेरा तो मेरा पति दुखी है, तो मैं अपना पति ने दुखी नहीं देखना चाहती, मन्ने इतना प्यारा लगा बहुत घणा। हाँ। जब मेरे तो नफरत है ना, तो मैं चली जाऊंगी। हाँ। फिर वा न्यू बोली, फिर क्यों आर ला रही है? अच्छा। सासू बोली, हाँ। आए ले, चल दे। ये। और तो वे घरां उसके एक तो माँ थी बूढ़ी ही, और बूढ़ा बाप भाई था नहीं। अच्छा। उती सोचा, जब मेरे माता पिता ने न्यू बेरा पाट गया कि मेरी बेटी घर ते लिकड़ गई, और तो मर जाएंगे। और? तो वा बोली कि मैं जाऊं तो हूँ, लेकिन मेरे माता पिता धोरै बेरा नहीं जाना चाहिए अक मेरी बेटी घर तै काढ दी। न्यू बोले, हम काढ दे कोन्या, आप जावा है। अच्छा। न्यू बोली, जब मेरा आदमी दुखी है ना, मैं जा तो जाऊं हूँ। तो बेबे वा चाल पड़ी। कोन्या कहूँ, हम ना कहंदे किसे ताईं भी, तुम्हारा पंडा छोड़े। हाँ। तो वे वा डगर गई, डगर गई तो वे ही उसी देख्या वा उड़े बैठी अड्डे पे। हाँ। आखिर जाऊं तो जाऊं कित? तो इब एक श्यामी है ना, मतलब होटल खुल रहा था अड्डे का। अच्छा। तो बैठी बैठी देखे गई, तो वा उन धोरै डगर गई। हाँ। तो वा बोली, भाई, इस होटल का मालिक कौन सा है? बोले, के बात है? बोले, मन्ने बात करनी थी। हाँ। तो बोले, भीतर सै। वा गई बेबे, कुर्सी पर दो जने बैठे थे। बोले, जी राम राम। बोले, राम राम। बोले, इस होटल का मालिक कौन सा है? बोले, वो बोला, बोले, मैं सूं। वा बोली, भाई साहब, नमस्ते। बोले, नमस्ते। वे मन्ने पहचानी कोनी? बोले, ना, मैं बिना पहचान के। पहचान मना। हाँ, बता बे। बोले, मन्ने काम मिल जाएगा यार? हाँ। न्यू बोले, मिल जाएगा बेबे। बोले, रोटी बना दिए और वे कासण मांज दिए। अच्छा। लुगाइयां वाला काम दे देंगे, तन्ने आओ भी करना। हाँ। हाँ, बोले, ये तो मैं कर दूंगी। तो वे बेचारी रोटी बनांदी पहले तो। ओहो। फिर वे खाना खा के जांदे, सबके कासण कट्ठे हो जांदे, बाहर नलका था। हाँ। उड़े वा कासण मांजदी पूरा दिन जावा। हाँ, सारा दिन लगी रहंदी बेचारी। और वे उनने बता दिया कि वो कमरा खाली है अपना, रात नै आड़े सो जा भी, अब जा घर हो तो घरां डगर जा। हाँ। नहीं, वो ना, आड़े सो जा। तो उड़ै सो जांदी। अक एक दो जणी और लाग रही थी मैं। अच्छा। कोई खाणा पकड़ावै, कोए किम्मे करै, कोए किम्मे करै, कोई लिखत काम करै लिखण आला। तो ये और इस कमरे में सोया करां, तू सो जा। तो उड़ै लागी वा रहण। तो बेबे कासण मांजै, अर बेबे फेर है ना, वा लिकड़ तो गई अर उन्नै काढ भी दी। वो छोरा है ना, बेचैन हो गया। और? आंदे तो उसके कपड़े चार पकड़ा कर दी न्यू, अक ले जी कपड़े बदल लो, पहले पाणी देंदी, फिर कपड़े देंदी, फिर चाय बणा के देंदी, फिर उसके धोरै बड़े बैठ के ना खूब बतलांदी, खूब खुशी हो जांदी। मतलब, तो सांझ नै सोंदा तो फिर भी न्यू पड़ जांदा ले चिंता में। उसकी माँ बोली, अक बोले, बेटा, रिश्ता ले दें तेरा, रिश्ता पूछ, बोले, पूछे हैं। बोले, माँ तन्नै बाहर बता दी, अक हमनै बहू छोड़ दी? बोले, ना, बताई तो कोन्या। बोले, ना माँ, सै तो किमे ना किमे गड़बड़, बताई तो ना। बोले, बताई नहीं बेटा, वो कहूँ हूँ मैं, अक ल्या रिश्ता ले ल्यां। बोले, ना, मेरा जी नहीं करदा। अच्छा। बोले, फिर वा तो आवै कोनी, ना तन्नै पावै, ना, जब आ जाएगी तो उसे नै ले आऊंगा। हैं? बोले, पावै तो कोनी वा। तो इब ना तो रिश्ता लिया उस छोरे नै। अच्छा। और ना वो मतलब सुख तै सोवै, बेचैन हो रहा। और कई बार उसकी कोशिश करी ढूंढण की, किते पाई भी नहीं वा। तो वे वो पूरा बड़ा अफसर, उसकी गेल्यां चार पांच गाड़ी चालैं गैल। अच्छा। तो वे एक दिन वो होटल कै धोरै को लिकड़्या ना, वा बाहर कासण मांजदी दिखी। ओहो। कासण मांजदी दिखी तो उन तै बोल्या, भाई, इस होटल पर गाड़ी रोक दो। हाँ। तो वे बेबे चार पांच उसकै गैल गाड़ी रे बेबे, पूरे उसकै गैल वहाँ पुलिस ही है। और तो वे उतर्या। भाज्जे आए सारे होटल आले, किमे अफसर आ गया, किमे खतरा है। हाँ, कदे किमे कानून कार्रवाई करे। हाँ, तो वे भाज्जे आए, सब हाथ जोड़ के खड़े हो गए, आ जाओ जी, आ जाओ जी, बैठ जाओ जी, आ जाओ जी, अंदर आ जाओ जी। हाँ। भाई, चाय पाणी कुछ ल्याओ भाई, ल्याओ, मेज ला दिए फटाफट। और? वो न्यू बोला, नहीं, मैं अंदर नहीं आंदा, यहाँ से थम दूर चले जाओ। अच्छा। सब चले जाओ। तो बेबे वो दूर हट गए, अपना दूर चले गए, दूर खड़े खड़े देखे। तो बेबे वो उस कान्या लखाया न, वा बेबे पसीना पसीना हो रही, न्यू लखाई। हाँ। न्यू बोल्या के तू आड़ै सै? वा बोली, बोले, फिर मैं और कित जाऊं? अच्छा। न्यू बोली, अक म्हारै घरां तो नहीं बताई है थमने? अक ना। घणे बढ़िया घर की नहीं थी। अर बेबे इतने इतने साबण के हाथ धस रे, इतना पड़्या ढेर, अर बेबे घाम पड़ै, अर बेबे पसीना आ रहा। तो न्यू बोल्या कि यू हाल तेरा? और? न्यू बोली, के करै? यू हाल तन्नै बणाया। न्यू बोली के इतनी नफरत होगी तो मैं मतलब कैसे रहूं उस घर में? घमंड हो गया भतेरी उसका बड़ी नौकरी का। हाँ, बड़ी नौकरी का। तो वो बोल्या, अक उल्टी चाल। अच्छा। न्यू बोली, नहीं जाऊं मैं। इब ना तो मेरे लिए घर में जगह रही, ना मेरे लिए तेरे दिल में जगह। तो फिर उल्टी जाण में फायदा के है? हाँ। वो बोल्या कि देखो, आपकी माँ नै भी अच्छी नहीं लगी मैं, और आपनै भी नहीं अच्छी लगी, और दो ही आदमी घर में, दोनों नै अच्छी नहीं लागू, तो फिर उस घर में मैं के करूँगी? के करूँगी? मैं आड़ै अच्छी लागू, मैं काम करूँ इन्नै, मैं काम करूँ थी उड़ै मैं अच्छी नहीं लगी, आड़ै काम करूँ तो मैं सब नै अच्छी लागू। आड़ै मेरे ठीक बोल रहे हैं, उड़ै ठीक भी नहीं बोले थे हम। हाँ। 24 घंटे मेरे खाणे में नार चकार काढ़णा, मेरे लत्ते कपड़े धोणा, नार चकार काढ़णा, सारी हाण मतलब ताने देणा। तो मैं उस घर में रह नहीं सकती। तो बेबे वो बोल्या, अक चल मैं आऊँगा वापिस ही, मैं मीटिंग में जा रहा हूँ और मैं बात करूँगा। तो बेबे आया तो वा भीतर रोटी बणावै। हाँ। इसा बड़ा ए चूल्हा और उड़ै पूरी तपै और पसीना में पसीना। तो वो बोल्या, भाई बाहर चले जाओ। तो ये वो ढाबा आला बोल्या जाने के बाद में, अक ये कौन अफसर था? वा बोली, पता नहीं। अच्छा। अक ना कोई तो था, आप तो बात कर रहा था। वो तो यही पूछ रहा था, कितनी तनख्वाह दो हो, मतलब कितना लाग रही है, कितनी हो। बोल्या, मैंने कह दिया, भाई थमने क्या मतलब है, कितने देंदे हो, मैं अपना काम कर रही हूँ। अच्छा, तो आंधा होया भी आ गया वो। अच्छा। आंधा होया भी आया तो बोल्या, अक वा जो बर्तन मांजे थी ना दोपहर में, हाँ। वा कहाँ है? हाँ। बोल्या, वा शाम की रोटी बना रही है सांझ खातर। अच्छा। बोल्या, कित? बोल्या, भीतर है। तो गया, बोल्या, भाई सब बाहर रहो और अंदर आले भी बाहर चले जाओ। हाँ। मन्नै बात करनी उसतै। तो बोल्या के एक बात बताऊँ, मेरी गाड़ी में जरूर बैठणा सै। हाँ। तो वा बोली, बोल्या, देख, नहीं चालूँ मैं, अक तू मन्नै माफ कर दे। बस क्यों, तू इतना बड़ा अफसर है, मेरी गेल्या मतलब कुछ भी कर सकै है, अर मैं माफी मांगूँ आप तै, अर तू मन्नै सताओ ना। अच्छा। अर मैं आड़े ठीक सूं, उड़ै जाके न फिर मन्नै वही ताने सहने सैं। अरे ठीक है। तू कोई नौकर और ला ले जी। हाँ। मैं आप तै पाँव पकड़ के कहूँ, तू कोई और नौकर ला लो। न्यू बोल्या, मन्नै नौकर नहीं चाहती, मन्नै पत्नी चाहिए है। हाँ। वा बोली, बोल्या, देखो जी, मतलब, मैं नहीं चालूँ, मेरे है न, मतलब, सपने भी वही आवैं जो आप कह्या करदे। अच्छा। तो वो बोल्या कि इब नहीं आवैंगे वो सपने, इब नहीं बणैगी तेरी गेल्या। न्यू बोली, मैं क्यूकर विश्वास करूँ? न्यू बोल्या, जी, मैं ठा के ना भी गाड़ी में बैठा सकूँ हूँ, और मेरे वो साथ में हुआ भी बैठा सकें। फिर लेकिन ये देखने वाले क्या कहेंगे? के कहेंगे, वो अफसर ठा के ले गया। हाँ। तो वो बोल्या, चलो एक बार खड़े हो। वा खड़ी होई ना, जिसी आँच कै आगै, तो वा चक्कर आण के पड़ गई। पड़ गई। पड़ गई, चक्कर आ गया कि मैं तो टेंशन बैठ गई कि वो फेर आ गया, कि मैं क्या करूँ। पड़ गई तो वे उसी देखा तो उसका बुखार की आग चढ़ी। ओहो। हाँ, इसका तो बुखार हो गया। उसी तो वे गाड़ी में ठा के नर बैठाई। बोले, इसका बुखार हो रहा थी, गाड़ी में बैठाओ। ये वो अफसर नै नाटै भी कौन है? हाँ, वो क्या नाटै? हाँ, अक भाई इसकी पत्नी भी नहीं कही, उस तीर गाड़ी में बैठा लिया, बोले, इसका बुखार चढ़ रहा है और गाड़ी में बैठाओ। हाँ। और उन तै न्यू बोला, थम चलो, मैं जाऊँ हूँ अस्पताल में लेके। हाँ। तो वे अस्पताल में गया तो वो अफसर नै देख दे, डॉक्टर भी भाजे। बोले, इसको देखो, इसका इलाज करो, फटाफट करो। तो वे वा लुटा ली। अब वे फोन बाजे हैं उड़ै। अब अफसर के तो निरे फोन आवैंगे। आवैंगे। वो किसी का फोन नहीं ठावै, उसने अपना फोन बंद कर लिया। अच्छा। अक मन्नै है नून ते मेरी नौकरी जाओ तो बेशक जाओ, लेकिन मन्नै अपनी पत्नी का मतलब अधिकार खोस रखा है जो, और जो उसके साथ करी है वो मतलब बदला तारणा है। तो वे नहीं ठाया उसकी, तो ये फिर घरां फोन करण लग गए हुए। अच्छा। उसकी माँ पे, अक साहब जी नहीं फोन उठा रहे, बंद कर रहे हैं, के बात, कहाँ हैं? तो उसकी जो माँ नै मैसेज करया करके, मतलब, उसे पढ़या, हाँ। उसे कर दिया, मैं मेडिकल में हूँ। डॉक्टर का फलाणा फलाणा का, हाँ। और मन्नै है न, मेरे घर वाली पागी और वा बीमार सै, उसका इलाज करा रहा। माँ धोरै? माँ धोरै। अच्छा। तो वा तो फटाफट गाड़ी करके उड़ै आगी माँ। हाँ। तो उती देख्या उसका हाल है, और माँ का अंदर भी आत्मा जागी। ओहो। बहुत सुंदर, और इतना बुरा हाल हो रहा उसका। तो उसकी सोधी नहीं थी, हाथ पकड़ के न माँ बहुत रोई। अच्छा। न्यू बोली, अरे बेटा, अपन तो बहुत दुखी करिया। हाँ। कित पाई? उती फिर बताया वा, और भी घणी रोई माँ। ओहो। अब बेटा, इसका पाप करया है, उतर नहीं गा। हाँ। ये तो बहुत तंग कर दिया अपन नै। बेटा, जाइया फर्क हो जा, बच जा नै। आपां नहीं, मतलब, वो सारे वो अपना पाप तारांगे, जो आपां नै इसती सताई है, जो आपां नै इसती कुछ कहा है। तो वे डॉक्टरां नै दवाई दुई दी, उती सोधी ही आई, और उती स्यामी सासू दिखी, और वा सासू है नी, इतनी रोई, आँख्यां में पाणी पड़दा दिख्या नै, तो उसकी सासू के हाथ पकड़ के नू ला लिए। अच्छा। वा बोल नहीं लिकड़ा उसका। हाँ। तो वो सासू बोली, बेटी, तेरा तो बोल लिकड़दा नहीं, लेकिन हम समझावां, हाथ जोड़ के बेटी माफी मांगां, तेरे पायां का हाथ लावां, हाँ। फिर भी नू हटावै। हाँ, दोनों माँ बेटा माफी मांग। हाँ, बोले, बेटी, घरां चलना पड़ेगा, और बेटी, म्हारी वाए बहू है, जो तो शुरू में लाड करे थे, वाए मिलेंगे। हाँ। तो वा नू इशारा करै कि मेरे से बोल्या नहीं जांदा। हाँ। तो वे वो डॉक्टर का दिखाई, वे दो चार दिन में उसका फर्क होया, फिर वो घरां ले आए। घरां ले आए तो इवन मतलब नौकर चौकर उसका मतलब पोचे मारै, और रोटी वही करेंगे, सब कुछ करें। हाँ। तो वे वो जावै नहीं ड्यूटी पे। तो वे वो बोले, अक मैं एक बार मैं जाऊँ, मैं छुट्टी मांग के आऊँ। जब तक या नहीं ठीक हो लेगी और जब तक नहीं मतलब ठीक बतलावेगी, हाँ। तो मैं इतना नहीं ड्यूटी पर जाऊँगा। तो वे छुट्टी मांग के ना, हाँ। और वो उसका धोरै रहा। हाँ। इब या घणी लंबी तो मैं के बताऊँ। हाँ। धीरे धीरे बहुत दिन में, बहुत दिन में उसका दिल में जगह बनी, उसका बहुत दिन में डर भाज्या। ओहो। अक कदे मेरी गेल्यां फिर कुछ हो जाओ। तो वो न्यू बोल्या कि तू है नी, वो अपना भीतर तै तू आ काढ दे, जो बात हमने कही थी ना, वो बोहड़ की तरह दिल में जमनी नहीं चाहिए। समझ गया। वा न्यू बोली, अक मैं न्यू कहूँ हाथ जोड़ के, मैं न्यू माफी मांगू कि मेरी गेल्यां दोबारा नहीं हो जावे या। ओहो, वा डर है। कदे मैं मीटिंग में ले जाऊँ, न्यू बोला, मीटिंग में ले जाऊंगा और मेरी पत्नी बताऊंगा और कोई के मैं कह लियो। मीटिंग में लेके गया। तो बोले, या कौन? बोले, मेरी पत्नी। अच्छा। तो अच्छा, आपकी पत्नी, सब राम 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 करें। हाँ, तो इतना आदर होया, तो आदर देख के वा बहुत खुश हुई। हाँ। न्यू बोल्या, मैं दोनों हाथां से गर्व से कहूंगा कि मेरी पत्नी। अच्छा। अब तू डरिए मत। बेबे, फेर हटके उनका प्यार होया, और बेबे, मुश्किल तै उसका डर भाज्या। और तो बे देखो, इतना ना सताओ, इतना मतलब जो नौकरी बड़ी ठ्याई जान तो घमंड नहीं करना किसे ने। तो बेबे, राम राम। राम राम बेबे, घमंड ना करियो बेबे।